शिव जी के परम भगत हस, अउ तोला शिव पुराण सुनाना हे, वो बिंदुक ब्राह्मण पिचास बने हे, तेला मुक्ति दिलाना हे। अब तोर कृपा होही माँ, तब कइसे? हाँ, तिही तो विद्या दायिनी हस। कइसे? तोरे कृपा हे। हाँ, अब मोला योग्य समझे, कहे लग गे, तोला शिव पुराण कथा सुनाना हे, अब एला लेग जा, अब विंध्याचल पर्वत में कथा सुनाबे। त वो तो पिचास हे माँ, वो काला कथा सुनही, वो तो मुँह धड़क दिही। कथा सुनइया ल खा दिही वो। पिचास हे, अब भूख प्यास में भटकत हे, कोनो जीव पाथे तेकर, हाँ, हत्या करथे, त ओला कइसे कथा सुनाहूँ मैं? बेटा, अउ शिव जी परम चेला अस रे, हे नी? अउ शिव जी, हाँ, के नामे ले देबे त वो बंध जही वो। तोला कोई आघात नहीं पहुंचाय, सोझ बात शिव पुराण कथा सुनही। अइसे कि हाँ, माता जी प्रणाम करिस, शिव जी पाँव परिस अउ धरिस तमोरा करताल, अउ चले लग गे कोन ला साथ में लेके, ओकर पत्नी ला। काबर? मैं कथा बोलहूँ त जजमान जजमानिन तो तुमन बनहू। त काकर सन बइठहूँ? कथे तोर पति सन। अई वो तो पिचास हे का? कथे कहीं होय गांठ ल ओकरे सन जोरहूँ तोर। अउ जजमान जजमानिन आघू म बइठहूँ, तब तो कथा सुनहूँ, तब तो तृप्त होहूँ रे भई। अब ले महाराज तोर कृपा हे। चंचुला माता डरे बले, हाँ, ओकरे संग चले लग गे, कहाँ? तुम्बरू नाम के गंधर्व संग। भजन करत करत चले जात हे, कहाँ? विंध्याचल पर्वत। हाँ, संत महात्मा मन सब आश्रम में रहत हे, मन निकले गा, देखे तो गंधर्व जी प्रणाम करत हे, प्रणाम महाराज। कहाँ जात? कथे माता पार्वती के आज्ञा हे भई, मोला शिव पुराण बोलना हे। अई, कहाँ होही कथा? हमू मन जाबो। कथे विंध्याचल पर्वत में। कथा ल कोन करवात हे? हम इच्छा करत हन। कोन सुनही? पिचास। ओ साधु मन कथे करई आगे हे, यार, ए बाबा मरही नहीं बाँचय। पिचास मिचास ल कोनो कथा सुनही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे आज्ञा हे भइया माता पार्वती के। ते मने मन में साधु मन सोचे ते बाँचबे च तो कथा ल बोलबे। वो तो देखते साथ तोला धड़क दिही, कहाँ कथा बोलबे। माता के आज्ञा हे, मोला जाना हे अउ कथा बोलना हे। चंदन चोला रे तोला का होगे, चंदन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, भगवान के चरण कमल में बीसी केसन नायक जी, ग्राम करनापाली लंबर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो, धीरे धीरे अउ वही खाता खुलत हे अभी, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब देना चाहिए ते मन समिति वाला मन ला दे दुहू, काबर अब इहाँ आए बर थोड़ा से मुश्किल हे, हे नी? हाँ, बइठे ते मन ला, हाँ, कोई झन ला दे दिही, अपन लग जाही, अनाउंस करत रहिथे, कहाँ हे? अइसे वो मोटू भाई हे का? हाँ, मोला लेगे लगे रहिथे का? हाँ, हाँ, तो वही, हाँ, वही दे। हाँ, कहाँ हे तोर बड़े भाई? हाँ, वही दे दो दाई हो, काबर वही रोठ आदमी ज्यादा, ज्यादा सकेलथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो द्रव्य दान अर्पण करे हे हमर लंबर से भैया जी मन करनापाली से आहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पिचास नी रहय गा वो विंध्याचल पर्वत सूना रहा। रात्रि में पहुंचिन त अंगेठा जला दिन, धुनी जले हे बेटी, इही कर बइठ, इहां कोनोच नी दिखे कथे आही, वो हमर सुगंध कही आवाज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धुनी जमा हे, अब माला जाप करत हे कोन हा? बिंदुक नाम के ब्राह्मण। ई कर बइठ जा बेटी, तहू माला जाप कर। भगवान के नाम जपे लग गे गा। ता, अउ भजन करत रहय ता, हाँ, अर्धरात्रि होइस तब पहुंचिस गा पिचास हा। करत। वो तो राक्षस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे मनखइन मनखइन लागथे रे कहा। आदमी सुगंध पा गे, अउ सुगंध पाइस तब चले लग गे। अउ दहशत फैलिस नी, ये माला जपत रहा तेला कोच के चंचुला माता। वो दे, वो दे बाबा, कोन हे हाँसत हे? अरे उही तो तोर घर वाला हे बे। अरे टार दई, हमर घर वाला उसने नी हाँसे। हाँ, पहिली नी हाँसत रहिसे, अब हाँसत हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पाप ह मुड़ी में बइठे त कइसे करी? दहशत हे ओकर हाँसी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सामने आ गे, वो दे, वो दे बाबा, बड़े जान दिखथे। ये दावत हे, हमला खा, नी खाय बेटी, ते चुपे रह। तब तो कमंडल ले जल निकालिस, अउ तुमरू नाम के गंधर्व कहे लगे, खबरदार, हे नी, आगे आबे त मंतर बांध दूं, तोर खाना दाना बंद हो जाही। ये तो डटत हे, त पिचास का माने। तब तो शिव जी के मंतर जपिस हो। ता धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, वो गिरिल ल धरे ते बंधा जाय। ओ काकर लइका हे वो हव? आओ, बइठा रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जगत गुरु हे गा। मनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, अउ ओकरे कृपा हे, जतका तंत्र मंत्र रहते हैं, शंकर जी अउ पार्वती, अउ ओकर बबा घर ले पाती सब। जतका भी तांत्रिक बनाथे, सब शिव जी कृपा, ओकरे तो मंत्र हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बांध दिस ओला, कमंडल से जल निकालिस अउ छींच दिस, एक, दो, त्री, 50 डुमरी कही। कइसे? देवता मन, संत मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में दिखतिस गा एको कनी। कइसे? बांध दिस ओला, कोन ला? वो पिचास ला। अब पिचास ला बांधी त मंत्र म पावर हे दादा, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। बांध दिस। अब बांधी त बेटी, चल ओकरे कर बइठ। मैं नी जांव बबा। अरे कहीं नी करे रे, वो बंधा गे। चल, अब तोर पति ल मुक्ति दिलाना हे ना, उही तोर पति हे। गांठ ल जोर दिस ओकरे सन में पिचास सन। अउ दोनों झन ल बइठार दिस, अउ पूजा शुरू कर दिस गा गौरी गणेश के। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। एला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? कपड़ा लत्ता, बरा सोहारी, खीर पूड़ी। अउ देवता हे त लक्ष्मी समर्पण नी करबे वो। अउ लक्ष्मी समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न हो जाथे बेटा। ते भगवान के चरण में अर्पण करे रे। जम, अउ तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। कोई भी धर्म काम होथे, एकरे सेती द्रव्य अर्पण किए जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, भगवान में अर्पण करबे त लक्ष्मी तोर बर प्रसन्न रही, तब तो लक्ष्मी के निवास होही घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा शुरू करे लग गे गा शिव पुराण के, वायु संहिता, रुद्र संहिता से वायु संहिता लेगे लग गे कथा। हाँ, निरंतर। ये तो पिचास उठे सके, बइठे सके, बइठे हे। सुनत हे, श्रवण में, हाँ, कथा पहुंचे लग गे पिचास योनि से, हाँ, कथा जइसे सुनिस हे त मुक्ति मिल गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जइसे बिंदु ब्राह्मण रही तइसने शरीर धारण करिस, हाँ, तब तो शिव गण मन पहुंचे लग गे। सातवां दिन शिव के गण मन आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे ना, भोलेनाथ के दरबार से पहुंचत हे। कहे लग गे बिंदु ब्राह्मण कथे, चलो आप ला शिव जी बलाए हे, कैलाश में आपके निवास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कथे, ले ठीक हे रे भाई। तब तो बिंदु ब्राह्मण अउ चंचुला माता दोनों चले लग गे, कहाँ? कैलाश पर्वत चले जात। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले। हाँ। जात हव हव वैष्णव जी मन। हाँ, सब ले अउ काली अउ नेवता हे भाई। अभी 3 दिन आना हे, तुही मन प्रमुख हो, कहीं नहीं। ता, आवाज के कट गे, काली अउ आना हे कहाथों। काली बने हो, जल्दी शुरू करबो। आज त प्रथम दिन हे, थोड़ा से, हाँ, अतिथि मन के आगमन, हाँ, काली थोड़ा से जल्दी प्रारंभ करबो कथा, जतका हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बिंदुक ब्राह्मण अउ चंचला माता भगवान शिव जी के सेवा करे लग गे। हाँ, बिंदुक ब्राह्मण रिहिस ते पिचास योनि में रिहिस तेला मुक्ति मिलिस अउ शिव के गण बन गे। अउ ये चंचला माता, ये तो पार्वती के सेविका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कथा के प्रभाव देखो, पिचास बन गे रिहिस ना, तहू ल मुक्ति दे दिस भगवान। ये कथा म अतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। समय बीते लग गे, शिव जी अउ पार्वती कैलाश में निवास करे हे। कैलाश में निवास करे हे तब शिव जी, वो तो तपस्या में लीन हे दादा, कई दिन ले भगवान के नाम जाप करइया हे। एक दिन, दू दिन नहीं, कतक दिन बीत गे दादा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी बैठ के तपस्या में लीन हो गे। 10 साल बीत गे, पार्वती के हाथ के पानी नहीं पीस, नौकर सन गोठियाइस बत रहिस नहीं। पार्वती ल बड़ा दुख हो गे, ये प्रेम नहीं करत, काबर शादी करके लाने हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे गा, 10 साल बीत गे, 10 साल। शिव जी सही आज तक कोई बैरागी नहीं हे, अउ गिरस्थ म कदम राख दिस ना, त आज तक ओकर सन कोई गिरस्ती पैदा नहीं ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती ल बड़ा दुख हो गे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? अउ जब तक आँख नहीं खोलबे, महूँ जाबे नहीं करंव। हाँ, एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, 10 साल, अउ 10-10 साल ले पति नहीं गोठियाही, त तुमन जीवन बिताहू? रहू का आकत? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? ददा मन नहीं गोठियाही त रबे वो, एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुर फोसको तोरा सन कतको कहे। अई कइसे आगे बेटी कथे, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ। हमन अउ बना डारबो कहे। न कोनो पुरुष नहीं त्यागे सके। वो मनपसंद से नारी लाने हे तेला, प्रेमे नहीं करी, काबर बिहाव करे। ये दे, लेकिन शिव जी परम बैरागी, 10 साल ले पार्वती माता सन गोठियाइस नहीं, न ओकर हाथ के पानी नहीं पीस, तपस्या म लीन हे। ता पार्वती घलो कसम खा हे, महाराज, जब तक ते आँख नहीं खोलबे, महूँ जाबे नहीं करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त दू ठन चीज देख डारिस शिव जी म का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, अई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे हे। शादी करके लाने हे ते नारी सन गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे, उसने ल देखबे सहिबे। तुमन सहू, अभी कथा सुने ला हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला स्कूटी में घुमाही, अभी कइसे सीट ले कर देवे? वो देखही नहीं त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले। कइसे? कथे दुखही ल बइठार के लाने हस। अरे वो तो काका के बेटी वो, कथा सुने बर आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, ये जटा म बइठे ते कोन हे? अब एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दई कहा। ये कब आँखी उघारे तेला पूछंव। एक दिन शिव जी के तपस्या जाग गे गा, अउ जागिस त पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करे?" शिव जी कथे, "अरे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे, कोन हे माईलोगन तेला बता।" त तिही पूछ ले न भई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहा, घुसिया गे। पार्वती मैया, "कस ओ बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते।" कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन आते ह बोल? अइसे किहिस गा। त जटा म बइठे ते कोन ए ददा? त भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ जटा म बइठे ते कोन ए ददा? जगत पावनी गंगा। पार्वती ल कहे लगे, "पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ।" अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा, घुसिया गे पार्वती, "ये गंगा, वो गंगा कथस" किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। त पार्वती ओ गंगा म बात ठान गे, "मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा।" नानमुन बात हे। फोकट के चैलेंज झन कर, हव, हव किहिस गा। अब दू झन माईलोगन मन झगरा होही त एक झन छोकरा के चलही। शंकर जी कहे लगे, "हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे।" ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई? ये भूत ल जपथे, परेत ल जपथे। त तोल संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो? ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। शिव जी कथे, "जानना चाहती है पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज।" त सुन किहिस, ना तो ये कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है अउ बार बार मर जाया करती है, अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। शिव जी कथे त, "ऐ नहीं, ये तोरे मुड़ी के माला हरे।" पार्वती रोए लगे, "प्रभु, त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप?" शिव जी कहती, "तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय।" पार्वती रोए लगे, "ते मोला प्रेम नी करस प्रभु, अब प्रेम नी करस त तो मोला मरही बना दे।" प्रेम करते ते महूं ल अमर बना देते। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना कि नहीं किया? अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। अब तो कहा तो प्रभु, अब तो मोला अमर बना दे। त शिव जी कथे, एकर नी बने। काबर? इहां सांप हे, बिच्छी हे, बइला हे, बघवा हे, ये मन अमर हो जाही, दुनिया के नियम बिगड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोला अमर बनना हे त राम कथा सुने लागही तोला। त कहाँ सुनबो कथे, चल हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट में किस। त सांप ला भिंभोरा म डार दिस, बिच्छी रहय तेला डारा पाना म फेंक दिस, आघू आघू शिव जी, पाछू पाछू पार्वती, नांदिया बइला उठत हे, ठनन ठिनिन करत। चल बइठ गा कथे, गेट आउट कोई जरूरत नहीं। मोला बइठार के लेगबे अउ कथा सुनबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। बघवा ल छोड़ दिस, बइला ल छोड़ दिस। अब पद यात्रा जात हे कहाँ? वह हिमालय के ऊंची चोटी। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला। गाय लागही का? हाँ, सब ला ताली बजाना हे, गाना हे, मन आनंद हो जाए, झूम जाओ। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइगे। नाचत हे भोला मगन होइगे, नाचत हे भोला मगन होइगे। नाचत हे भोला मगन होइगे, नाचत हे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहुंचे लग गे, जइसे पहुंचिस हे बरगद के रुख के खाल्हे म बइठ गे शिव जी गा, अउ आघू म पार्वती ल बइठार दिस। देखव, श्रोता वक्ता आमने सामने रहिबे तभे कथा, हाँ, महत्व हे रे भाई। हाँ, नहीं तो माता पार्वती ओला बगल में बइठार देतिस। कथा सुने से तो मतलब हे का? नहीं, तो सन्मुख में बइठना पड़ही। आघू म पार्वती ल बइठारिस शिव जी, ओकर सन्मुख बइठे हे। अउ जइसे कथा बोलहूं कहत रहय त चिरई मन कलोर करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बरगद के रुख में अउ चिरई मन कलोर करिन त कहे लग गे, अरे, ये चिड़िया मन सुन डारही कथा अमर होही तब। ये डमरू निकाल के बजाय लग गे शिव जी। अउ जइसे डमरू बजाइस हे, जतका चिरई रहय ते मन भागे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन भागत रहय त बरगद के रुख में रहय खोर्रा, हे नी? अउ खोर्रा में मिट्ठू तीन ठन अंडा पार रहय, तीन ठन। दू ठन अंडा पीला पूरे हे, अउ एक ठन अंडा घोलहा हो गे, खराब हो गे, ओमे पीला नी निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी डमरू बजाइस ना, त वो मिट्ठू अपन पीला मन ला धरिस अउ उड़ा गे। घोलहा अंडा परे हे, कहाँ? उही खोर्रा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा शुरू कर दिस गा। कोन हा? शिव जी महाराज। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। आराधना करत हे भगवान के, कथा शुरू करत हे। मनु अउ शतरूपा, ए मन अगले जनम में तपस्या करिन हे कि भगवान ला पुत्र रूप में प्राप्त करे बर। उही मन दशरथ अउ कौशल्या बने हे पार्वती, अउ ओकरे घर में राम के अवतार होही, भगवान के अवतार होही। पार्वती हुंकारू देथे गा, हव स्वामी, हव नाथ। त जेकर कथा होथे ना, ओकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाव जमहासी, एक झन के नाव ओंघासी। ये पक्का दुश्मन हे कथा के। हव, अच्छा कथा चलत रही, वो दिन मान होय त रात के होय, वो जमही च आदमी अउ नहीं ते एक झन अइसे करथे नी, मुंह ल फारे तहन वो गरी फेंकथे, चल दुखई तोल खटिया के ढेकना वाला आथे कही। वो टूंग ले उठी अउ रेंगते रेंग। पार्वती ल नी छोड़िस, हमन ला तुहन ला कहाँ छोड़ही? पार्वती, शिव जी आंखी मूंद के कथा बोलत रहय गा। हाँ, हव स्वामी, हव नाथ कही जमहिस। हाँ, इति हुंकारू देतेच हे, अउ पार्वती के नींद पर गे, उही करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे, शिव जी आंखी मूंदे हे, आंखी मूंद के घलो कथा बोले के नी होय। शंकर जी असन धोखा खा गे, हमर का ठिकाना। ओकरे सेती मैं बंदना जुआन मूंदथों तहन उघार देथों, ये बइठे तेकर कोई ठिकाना नहीं दादा। एक झन धोखा खा गे का मोरे असन प्रवक्ता ह, बलाय रहिन हे, अइ नी, चल न गा कथा बोल देबे हमरो गांव में, कथे ले ठीक हे रे भाई। अब कथा शुरू करिस त चमाचम आदमी, आप मन बइठे हो तइसने, एक धार ददा मन, एक धार दाई मन, आँखी ल मूंद के कथा बोलत हे बिचारा, हरिचंद राजा तारामती रानी, एक रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन डोकरी माता। वो कथा वाला हाथ जोड़ लिस, दाई, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रिहिन, अब आँखी ल उघारथंव त एके झन बइठे हे, ते बड़ा भक्तिन आ। वो डोकरी माता कहे लग गे, ए गा कथा वाला, ये बने कही किहिस होही। काय दाई? मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव। त कथा सुने बर नी बइठे, त सबो झन गिस ते तहूं नी चल देते माता राम। मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हंव, त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोर हरे। कतका जुवार ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कइसे? त इहां आय हस ना, त परोसी के भरोसा मत बइठ भई, तोर अपन आप में भरोसा रहे तब बइठ। अउ दूसरा के भरोसा में बइठबे त का फल मिलही बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन उपास में, अपन, हे नी, हृदय में भक्ति ल धारण करके बइठव, तब ए कथा पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डोकरी सही चद्दर के ओखी करके मत बइठते, वो तमाशा हो जाही। पार्वती के नींद पर गे अउ शिव जी कथा बोलत रहय ना, त कथा के प्रभाव से का होगे दादा? हे नी, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुना लागे, सुना लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। घोलहा अंडा में जीव जी पर गे। घोलहा अंडा में जीव जी पर गे। भगवान के कथा के प्रभाव से वो बेकार हो गे, सो महतारी जनम दिस तेकर बर, मिट्ठू बर, तोता बर, लेकिन कथा के प्रभाव से का होगे, वो घोलहा अंडा म जीव पर गे दादा। अउ अंडा ल फोर के मिट्ठू निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंडा ल फोरिस अउ मिट्ठू निकल गे, दइसने ये दे। हमर गांव लाने हन, इहां कहां खोजत रहितेन हम। त गा, वो अंडा ल फोर के निकल गे, अउ अंडा ल फोर के निकलिस, अउ देखे लग गे तरी ला। त जगत पिता हे शंकर जी, वो कथा बोलत हे। अउ माता पार्वती के नींद पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये मिट्ठू सोचे लग गे, हे भगवान, शिव जी कथा बोलत हे, अउ माता सूत गे हे, तब हुंकारू दे लग गे। हाँ। राम जी के धर्म के स्थापना करे बर जनम लिही पार्वती, त पार्वती तो सूत गे, त ये का कहाथे मिट्ठू ह? हव दादा, अइसे किहिस गा। फेर कथा बोले, धर्म के स्थापना करे बर भगवान का अवतार होही। हव दादा, हव दादा, दू चार घांव दादा दादा किहिस नी, शंकर जी कथे, हाँ, ये दादा कहू या कोन ए दादा? पार्वती शंकर जी कही, हाँ, स्वामी कही, भगवान कही, अउ ये ददा कहू या कोन हे? हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे, तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बट ले आँखी ल उघार के देखथे शिव जी तो पार्वती के नींद पर गे। पार्वती कथे, "अई, हमर नींद पर गे रिहिस दई, उ दिन के गोठ हे, तुमन धरे हो।" अई कथे तहन दई कथे माता मन। हाँ, काली कई झन पूछी, "गे रेहे या कथा सुने ला?" अई, मैं नी जानेंव दई। अई कथे तहन दई कथे, पोगरी गोठ। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ, ले बइठो, तुही मन कमी ल पूरा करत हव। निवेदन हे। हाँ, इला गोठियात रहो नी, एको झन तो आ जातिन ददा, गद्दा का अपमान हो जात हे कही। हाँ, जठाय हे त वो अतिथि बर जठाय हे। अउ तुमन आके एकर मान सम्मान ल बढ़ा दे। माता, माता, चंद्रहासिनी दई, नाथल दई अउ चंडी दई घलो आ गे। तीनों माता पहुंचे हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? ता, चल वो तुंहरे डहर के आहे, बागबाहरा डहर ले कथा बोलइया कही। चंडी दई घलोक संघर डारिन, तीनों झन आइन, तीन झन उठ के चल दिन, माता मन ओमन पहिली आय रिहिन हे, ले गा ओमन ला भेज देथन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काली अउ आबो किहिन बिचारी मनो मन। त माताच मन के दया हे गा, ओकरे कृपा हे। मैं पहिली बताएंव का, ओकर बिना पत्ता नी डोले त हमन कहाँ डोलबो? ओकरे जनम देवइया त हमन हर, माता नी रहती ते कोनो जनम लेती? नारी नारी मत कहो, अउ नारी नर की खान, नारी से जन्म लेते हैं भक्त ध्रुव प्रहलाद। उही माता गर्भ से भगवान जनम ले हे, अउ उही माता गर्भ से भक्त मन जनम लेथे। तो माता के ही चारों जुग में ना मातृशक्ति ही आगे बढ़े। अब अभी कलजुग में घलोक देखो, जतका माता के सेवा होथे, ततका दूसरा के होथे? शंकर जी के आधा रात के शिवरात्रि, रात के कोन पूजा करथे? सब बिहनिया जाथे। हाँ, पीछे में हे ते मन ल बला लो, वो तो बढ़िया अच्छा बात। हाँ, पीछे डहार हे ते मन आ जाओ, दाई मन वो खड़े हो ते मन यहाँ, आगू डहार आओ। दाई मन खड़े हो ते मन आओ, यहाँ जगह हे आगू में, गद्दा लगे हे डहार। तुम्हर भाग ल सहरा पाछू आ, आगू में जगह मिलत हे तुम्हर ल। अई नहीं, आओ, आओ, आओ। आओ, सामने आ जाओ, माता मन, आज जगह हे, पर्याप्त जगह हे। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, भोले साहू गुड़म से 100 रुपया, हरिशंकर पटेल 50 रुपया, अउ खूबचंद पटेल के ओर से 501 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। सफाई कर्मचारी नगर पंचायत चंद्रपुर परमानंद निराला द्वारा 100 रुपया द्रव्य दान अर्पण। हाँ, बेचारा देख, एक सफाई कर्मचारी हे, लेकिन ओकर भक्ति अब्बड़ हे, हे नी? कम से कम माता के, हाँ, रोज द्वार ल त अउ नहीं ते एको बाहरी बहारत होही। ये तो बड़े भगत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ओर से 100 रुपया द्रव्य दान, अउ हमर खूबचंद पटेल के ओर से 501 रुपया, अउ हरिशंकर पटेल 50 रुपया, भोले साहू के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ये ताली बजाओ, अभी आहो ते मान कथ, अभी आना चुपे बइठना भजन करे लाग। एमन हाजिरी देवा हे बिचारी मन। तब 2 घंटा होगे, हलाकान होगे हे ओमन। ता वो दूसरा प्रवक्ता अउ मोर में अंतर हे, मोर तो उद्दे उद्दे भजन चलथे। ता सबला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। ता कान्हा my dear मस्ताना, टांगोन वो डिस्को हे। अउ गोपाल जी घलो का हे, त ओकरो भजन गाय लागही ददा। हे नी? हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा माई, ये तरी रहन नी, हमन ल ऊपर जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे भाई। हाथ ल एको कनी टांगव, भगवान बर तो कम से कम हाथ ऊपर करव। कइसे? अभी नी देखो झन बंदूक वाला लान दे, अइसे कर दिही आदमी। देखो अपराधी हे ना, कइसे? हाँ, वो अपराधी हे, कई ठन मर्डर करे हे, बने आदमी का तेकर कर से सरेंडर करत हे। अइसे टांग दिहिन तभी अइसे कर दिही आदमी। अब भगवान जे दुनिया ल बनाए हे, सब चीज करत हन, तेकर कर हमन सरेंडर नहीं होन। इही दुख के कारण हे। हाथ ल टंगवा के रोज भजन करवाहूं गा। त तीन प्रवक्ता गे रहेन हमन कुरुद में। हाँ, नवरात्रि के समय एक बिलासपुर से आ रहिस हे वर्मा साहब, जे राधा स्वामी के पंथ के, हाँ, संत हे। अब एती रामायण बोले बर मोला लेगे रहा। अउ कबीर पंथ में असंग साहेब आय रहा, राष्ट्रीय संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 2-2 घंटा के समय रहा सबके। तब पहिली 10 बजे वो राधा स्वामी वाला बइठे, वर्मा साहब बिलासपुर से आय रहा ते। राधा स्वामी कहे, सबो झन तरी डहर मुड़ी ल गड़ियाए। 10 से 12 बजे तक ओकर रहा, अब 12 बजे से 2 बजे तक मोर रहा। तब मिही एके झन पेटी ढोलक वाला। वो मन तो इसने बोले, मैं पेटी ढोलक धरांव अउ भजन करवांव गा। हाथ ल टंगवा दो, सब टांगे भजन करे। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल, बोल। सब हाथ ल टांगे अउ ताली भजन करे। एक दिन देखिस असंग साहेब, दो दिन देखिस, तीसरा दिन बइठिस अउ बोल दिस, देखो भाई, कामता प्रसाद हाथ ल टंगवा के भजन करथे, किहिस मोर जी पोट पोट होगे गा। हे भगवान, अतका बड़ संत हे, अउ कोन जनी का बोलही का? हाथ ला टंगवाथे तेकर रहस्य हे किहिस। ओ कइसे? सतयुग, द्वापर, त्रेता में आदमी डंडा शरण प्रणाम करे। कोनो ल पाँव परे त लकड़ी बरोबर गिर जाय। कइसे? अब ये कथा चलत हे, वो हाथ ला ऊपर करके भजन करथो ना, तो भगवान ला डंडा शरण प्रणाम स्वीकार होथे। एकरे सेती हाथ ला टंगवाथे किहिस त मोर जी जुड़ाइस। अउ सही बात हे, इहाँ डंडा शरण सूत कबे त काकर ऊपर सूत जबे? इहाँ बइठे बर जगह नइ हे ते। हाथ ला टांग दे तहन समर्पण हो जाथे भगवान करा। एकरे सेती मैं उही दिन ले अउ जादा हाथ ला टंगवाथंव। हव, भले कम उमर हे, लेकिन बड़े-बड़े संत के सहयोग प्राप्त होइस। बड़े-बड़े संत मन हा आशीर्वाद प्रदान करिन। हव, अभी शंकराचार्य जी मन बला रहिन मोला संत समागम में। अउ कहे लग गे, शिव विवाह प्रसंग बोल। मोर जी पोट पोट हो गे, हे भगवान, ये मन तो एक ठन के, हे नी, एक ठन चौपाई के आ ला ई कहि देबे, तेला बता दिही। तब वो जगत गुरु बने हे, त नानमुन बात हे। वेद पुराण सबके, हाँ, मुखाग्र हे ओला। अब मैं का बोलहूँ? लेकिन शिव जी के आराधना करेंव, बोलेंव, भगवान के दया से अइसे कृपा हो गे, वो शंकराचार्य अपन माला पहिरी तेल हेर के आ गे, मोला पहिरा दिस। अउ जा रे, शिव पुराण बोलबे जा, मोर आशीर्वाद हे कहि दिस। ओकर आशीर्वाद। ता, अभी धीरेन्द्र शास्त्री बला रिहिस रायपुर में। कोन हे जी ये? कामता प्रसाद, बलाइए, अइसे कहे। अउ गेंव महूँ। अउ वो देखिस अउ मोला कथे, ये सालिक राम हे, हमर छत्तीसगढ़ के किहिस। जय भगवान। हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे रबो, नहीं गा? शंकर जी ल देखबे सांवरा, हे नी? राम जी ल देखबे सांवरा, कन्हैया ल देखबे सांवरा, अउ ओकर भजन कीर्तन करइया मन कइसे पंर्रा थोरे रबो ददा। अउ सालिक राम कहि दे, तिही बने हे ददा, वो मोला डिग्री दे दिस हो। वो पहिली देखिस हे अउ कथे, हमर छत्तीसगढ़ के सालिक राम आ गे। हव, काला डायमंड हे किहिस हो। हमर छत्तीसगढ़ के करिया हीरा हे किहिस, अब सोच बुता हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता 10 मिनट बर अपन समय दे रिहिस हे, लेकिन 35 मिनट हो गे, खुदे भुला गे समय ला। 35 मिनट होइस तब कथे, अब ठीक हे रे भाई, अब नरिहर धर, अब बागेश्वर आबे। हाँ, अउ तोला जे दिन समय बनही ते दिन आबे अउ बोलबे, कथा ल मैं करवाहूँ किहिस। ता, हाँ, मैं सम्मान करे बर गे रहेंव, वो मोरे सम्मान कर दिस। दा, आहा लिफाफा म दिस, दे दे। कथा बोले हे तेकर दक्षिणा कहे। ता धर्म हे भाई, बलाए हे त ओकर, हाँ, कुछ न कुछ तो अर्पण करे लागही का। हमन छत्तीसगढ़ में बलाए हन त हमन ला दे लागही नहीं, अरदान परदान हे। अउ लेथन त हमन ला दे लागही, हाँ, वो लेथे त वहू ल दे लागही। सबके सम्मान करना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तो मालिक के दया हे, चलत हे। हाँ, एक ठन अउ डिग्री मिल गे दे, चंद्रहासिनी माता के दरबार में आ गे। ता इहाँ बइठना कोई मामूली बात हे का? माता के दरबार में। इहाँ बइठ गेन ततकिन पावर बढ़ गे। ये चंद्रपुर एरिया मोर बंधा गे। वो तो चंद्रहासिनी माता हमर डिग्री ल बढ़ा दे हे। उहाँ के हे कथा, तोर छट्ठी मट्ठी म नी बलाबे कहे। कइसे? हव, अउ नी साल भर के कथा मोर बन गे, मैं बता देत। मैं सत्य बात बोलत हंव भाई। हव, पहिली झलमला गंगा मैया म बलइन मोला, मोटरसाइकिल में गेन तीन झन। कइसे? उहाँ बड़े-बड़े प्रवक्ता, हव, जगत गुरु रामानंदाचार्य उहाँ बोले हे। कइसे? बड़े-बड़े प्रवक्ता त इहाँ हमन ल बलेन, तीन झन गेन, पेटी, ढोलक, गोला, उधारी बेंजो मेंजो कहीं नहीं रहिस। अब चलिस कथा गा, 2 घंटा के समय रहा, वो 2 घंटा ले 1 मिनट उपरहा हो गे, मतलब बंद कर। समय में शुरू करना हे अउ समय में बंद करना हे। कइसे? वो तो 10 बजे शुरू करो, हाँ, बिल्कुल 10 बजे मोर शुरू हो जाए। हाँ, नेट 12 बजे अउ चरम, लखन सिया रामचंद्र की जय। वो जतका आ रहिन प्रवक्ता ते मन 1 मिनट उपरहा हो जाए, लेकिन मोर नहीं होय। काबर? मैं त अइसे देखतेच रहंव, मोला डर रहय बाबा उपरहा झन होय कहि। ता, ऐ नहीं, अब अइसे कृपा हो गे, तब बड़े-बड़े प्रवक्ता मन 1 साल, 2 साल रहिन, लेकिन मैं लगातार 3 साल कथा बोलेंव, ऐ नहीं। अउ जतका पुलिस वाला मन रहय, तब मेला में ओमन ड्यूटी नहीं दे, चमाचम बइठ जाए, कथा सुनन देगा, अरे चोरी मोरी हो जाए, होन दे, अइसे कहे हमन। ड्यूटी ल बंद करके ओमन कथा सुने बिचारा मन। झलमला गंगा मैया, बालोद जिला में, ओकर कृपा अइसे हो गे, तो पूरा बालोद जिला बंधा हे, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 7 दिन, जब ले गंगा मैया ल शुरू करे हों, हे नी, ओतका दिन ले कथा चलतेच हे। ओकर कृपा हे, यहू क्षेत्र में आते रथन कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अभी दिसंबर में, 1 दिसंबर से जांजगीर में देवी भागवत शुरू हो जाही। 4 एकड़ ल पटवा हे कथे, वो नेता आदमी बड़े जान, 4 एकड़ जमीन ल पटवा हे, वो कथा करवाए बर। कइसे? अउ देवी भागवत के कथा जांजगीर में होही अउ सगा मगा होही, ते मन पेलहू कहात हे। नहीं गा? अब ज्यादा दूर तो नहीं, जांजगीर चांपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलत रथे, मालिक के दया से ओकर कृपा हे, हे नी? वो गोलहंडा म जीव पर गे। अब ये कहे लगे, मिट्ठू का कहाथे? हव ददा, हव ददा, गुस्सिया गे पार्वती, तोर सेती दूसरा जीव अमर हो गे। हव, रहा, हुंकारू मत देबे, पता लगा हम। धर्म की स्थापना करे बर राम जी जनम हो हे। पार्वती किहिस ना, त एकर तो आदत रहय ददा। हव ददा, बस, ये ददा कहू हे, ये इच में हवे हो। तब पिनाक त्रिशूल आज्ञा देन लग गे शिव जी। अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अतुरा चले जाना। अतुरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर प्राण हर लाना। प्राण हर लाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर प्राण हर लाना। प्राण हर लाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल आज्ञा देन लगे, रे पिनाक त्रिशूल। कथे आज्ञा प्रभु। जा वो हव ददा कहा तेकर प्राण ल हर के लानबे। पिनाक त्रिशूल शंकर जी के। त ओकर त्रिशूल का से बने हे? सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, के लकड़ी के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के त्रिशूल हवो। का के त्रिशूल हे कथों? सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, त लकड़ी के। ना तो सोन के त्रिशूल हे, ना चांदी के, लोहा के, ना तांबा के, ना लकड़ी के, त का के त्रिशूल हे? मइनसे हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि नाम के महात्मा रिहिस ना, जे अपन शरीर ल दान कर दिस दुनिया के कल्याण करे बर, अउ ओकरे हाड़ा से विश्वकर्मा मन हथियार बना के दुनिया के रक्षा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम जी धनुष टोरिस तेमे, अउ वो धनुष का के, दधीचि के आत्मा के निवास रिहिस वो धनुष, ओकरे हाड़ा से बने रिहिस। अउ जे दिन एला भगवान छीदही, उही दिन मोला मुक्ति मिल जाही। ये तब ओकर वजन बढ़ जाय, 10,000 राजा मन नी उठाय सकिन, तिल भर टारे नी सकिन। भगवान जइसे छीसे अउ धनुष टूट गे, काबर? ओमे त आत्मा रिहिसे महात्मा के। मोला मुक्ति चाहिए, भगवान छीदही तहन मोला मुक्ति मिल जाही। ये त हाड़ा के हथियार, मइनसे हाड़ा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओमे जीव पर गे, पिनाक त्रिशूल ल कथे, रे पिनाक त्रिशूल। काय महाराज? हव ददा कहा तेकर प्राण ल हर के लानबे जा। तब तो पिनाक त्रिशूल उड़े लग गे। पिनाक त्रिशूल उड़ात हे कहाँ? उही खोर्रा डहर, जे डहर मिट्ठू बइठे। अजी बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल उड़ाय लगे त मिट्ठू देखे लगे तोता। कथे प्रभु मैं तो कोई पाप नहीं करे हूँ, राम कथा में सहयोगी बन गे हूँ, अउ हुंकारू देंव तेकरे बर शिव जी मोला मारे बर त्रिशूल भेज दिस। अउ शिव जी महाकाल जेला मारही तेला कोन बचाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की। त ये तो अमर कथा सुने हे ना, घोलहंडा रिहिस तेमे जीव पर गे, जे माता जनम रिहिस ते, तेकर बर बेकार हो गे रिहिस हे। अउ शिव जी राम कथा बोलिस तब ओकर उत्पत्ति होइस। त राम कथा से अमर हो हे, ते जीव नानमुन ज्ञानी रही गा। हाँ। ये मिट्ठू सोचे लगे, हे भगवान, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? जेला राम हा मारहूं कही तेल कोनो बचाए नहीं, अउ जेला अइनी बचा दूं कही तेल कोनो मारे नहीं। कइसे? त मिट्ठू ओकरे नाम ले कुड़े लग गे, भगवान के आराधना करत रहा। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ। सबला ताली बजाना हे। काल हा हमर पीछू में, कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। अउ आजकल तो काल ला अपन जेब में धरे हन हमन, मोबाइल। गोठियाय नइ आय आदमी ल गा, मैं कई जगह जात रथों, रोज सुनथों, काकरो फोन आ जाही त कइसे, "वो देखा, तोर काल आ गे हे," कथे। उसने कथे नहीं, बाप ला बेटा ह कहाथे, "वो देखा, तोर काल आ गे," कथे। हव, हव, मरही तोर ददा त तोर जी जुड़ही। काल मतलब समझथस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी काल ल नहीं अपन जेब में धरे, अउ जब ले मोबाइल आइस नहीं, सब तमाशा हो गे गा। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में प्रेम नहीं हे, महतारी बेटी में प्रेम नहीं हे, ये सब ल दुराव करत हे। भले विज्ञान बने हे गा, लेकिन हमन दुरुपयोग में करत हन ना। जतका जुवार जरूरत नहीं, ततकी जुवार, तो 24 घंटा लगे रथे ओमे। त कहाँ के घर में गृहस्थी में आनंद ही नहीं आय। पहिली कन्हो डहर ले पति आय, त माता मन मुंह ल ढांके। हाँ, गप गप ले मुंह ल ढांके, माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। हे दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवरनिन आथे ते ढांके रथे गड़प, बिजली खंभा म झपा जाय के। नावा नेवरनिन बहू ह, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहाथों। अतकीच आदमी थोरे गा, चंद्रपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कथा शुरू हो गे, मैं नी जांव बहिनी। हाँ, मोला अंधरोटी आथे ते सांझ के नी जमे। या, अरे भगवान के दरबार में आ, तोर बीमारी दूर नी होही त कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये माता मन के मर्यादा हे, हे नी? हाँ। पिनाक त्रिशूल कुदात रहा ता, ये मिट्ठू हा भागत हे गा, उड़ात रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मोर प्राण ला बचा ले प्रभु, कहि पिनाक त्रिशूल कुदात हे अउ चले लग गे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 कई झन के चलथे ते नहीं चले। उलाल लागी, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। हव, कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। उसने मुंह कान ल मत फारो, मोला डर लागथे, ले लुलाए बर आहे का रे कहे के। आहे तब बने, हाँ, शरीर बढ़िया रहा। हाँ, भगवान के भजन करव, बानी पवित्र होही। हाँ, ये शरीर लगे रहा भाई भगवान के काम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर प्राण ला बचा ले मालिक, एक रघु मतलब जीव अउ नाथ मतलब भगवान राम। ये जतका बइठे हन तेकर नाम का हे? रघु। अउ रघु मतलब जीव आत्मा। कइसे? अउ नाथ मतलब भगवान राम। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला, दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता। हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता। ओ हिरण्यकश्यप दानव। चिता। भक्त ल मारे बर रच दिस चिता। ओ भक्त ल मारे बर रच दिस चिता। भक्त ल मारे बर रच दिस चिता। आगी बन के फूल के जठना, आगी बन के फूल के जठना बाँच गे चोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभु, ते बड़ा कृपालु आ, है नी? हिरण्यकश्यप भक्त प्रहलाद बर, वह चिता रच दिस चिता। हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता, भक्त ला मारे बर रच दिस चिता। चिता रच दिस, तेमे बइठ गे, होलिका जल के राख हो गे। अउ भक्त प्रहलाद ला ठंडा लागत रहा। ये कृपा हे भगवान, कतका प्रमाण दे दिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर प्राण ला बचा लेते कहिके उड़ात जात हे, ये मिट्ठू उड़ात उड़ात सोचे लग गे, कोनो खोर्रा म जहूं त आग लग जही, कोनो, है नी, पहाड़ पर्वत में जात हों ध्वस्त कर दिही, कइसे करंव? त उड़ते उड़ते जात रहय त व्यास नारायण के आश्रम परिस। व्यास नारायण कोन हे? विष्णु जी के अवतार। अउ अरनी माता ओकर पत्नी लक्ष्मी के अवतार हे। तो व्यास नारायण माला जाप करत हे अउ अरनी माता गंगा में स्नान करे ल गे रहा। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया।